सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सबला पहले छठ महाव्रत के आज अंतिम दिन है। देश और विदेश में परवैतिन सभे आज उगैत सूरज के अर्घ देलन और प्रसाद के वितरण भी कैलन। कल सांझ पहर डूबैत सूरज के अर्घ देल गेल हल। आथिन छठ से जुड़ल मंत्री आवास पर राबड़ी देवी छठ पर्व के शुरुआत कैलन हल। लालू राबड़ी राज्य में मुख्यमंत्री आवास पर छठ व्रत के जौन परंपरा कायम कैल गेल, नीतीश कुमार भी उ परंपरा के निर्वहन कर रहलन है। मुख्यमंत्री आवास पर छठ पर्व के आयोजन कैल गेल, जकरा में खुद नीतीश कुमार शामिल रहलन। देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 16वां आसियान इंडियन समिट में भाग लेवे लेल थाईलैंड के राजधानी बैंकॉक में हथन। उ बैंकॉक में रहे वाला भारतीय सभा के साथे निमिबुत स्टेडियम में एगो सभा के संबोधित कैलन। उ आसियान देश के 1000 छात्र के आईआईटी में स्कॉलरशिप देवे के भी घोषणा कैलन। उ पंजाबी समुदाय के साथे मिलके गुरु नानक जयंती पर एगो डाक टिकट भी जारी कैलन। दिल्ली के 30 हजारी कोर्ट में पुलिस और वकील के बीच झड़प हो गए। ई झड़प गाड़ी खड़ा करे लेल होल, लेकिन बाद में ई झड़प अगजनी आव बम बंदूक में बदल गए। कैकन गो पुलिस वालन आव वकील ई झड़प में घायल हथन। 30 हजारी कोर्ट के वकील 4 तारीख तक कोर्ट बंद रखतन। पाकिस्तान में आजादी मार्च इस्लामाबाद में अपन डेरा जमौले है। आजादी मार्ग के नेता सभा के कहना है कि जब ले पाकिस्तान के प्रधानमंत्री इमरान खान अपन इस्तीफा न दे देतन, ई आजाद मार्च इस्लामाबाद में अड़ल रहत। एगो सूचना मुताबिक पाकिस्तान के सेना आजादी मार्च से निपटे लेल तैयार है। इमरान खान के तिसरका बीवी बुशरा बेगम एगो कमरा में बंद होके इमरान के कुर्सी के सलामती लेल काला जादू कर रहलन है। ये भी खबर पाकिस्तान से उड़ के आ रहल है। देश के नया पॉलिटिकल नक्शा जारी कर दिलक है, जकरा में 28 गो राज्य और 9 गो केंद्र शासित प्रदेश है। अब ये नक्शा में देश के सबला बड़ा जिला लेह बन गेलक है, जौन लद्दाख केंद्र शासित प्रदेश में है। महाराष्ट्र में हफ्ता दिन बीतने के बाद भी खींचतान जारी है। सरकार बने के अभी कोनो उम्मीद न है। भाजपा और शिवसेना दोनों अपन अपन बात पर अड़ल है। यही बीच भाजपा घटक दल के रामदास अठावले महाराष्ट्र के राज्यपाल से मुलाकात कैलन और राज्यपाल से कहलन कि भाजपा राज्य के सबसे बड़का पार्टी है, ई लेल सरकार बनावे लेल पहले ओकरा बुलावल जाए। उधर दिल्ली में शरद पवार सोनिया गांधी से मुलाकात करतन। जम्मू कश्मीर में लश्कर तौबा के आतंकवादी दानिश के सेना सभे जिंदा पकड़ लेलन। दिल्ली एनसीआर में कल सांझ के और आज सवेरे पानी के फुहार होवे से प्रदूषण से आदमी सभे के राहत मिलल। पश्चिम बंगाल के सरकार जम्मू कश्मीर से अपन 132 मजूरा के वापस बुला लेलक। ई कदम ई लेल उठावल गेल कि 2-3 दिन पहले जम्मू कश्मीर में पश्चिम बंगाल के 6 मजूरा के आतंकवादी सभे हत्या कर दिलन है। हरियाणा में भूपेंद्र सिंह हुड्डा के कांग्रेस विधायक दल के नेता चुनल गए। छठ पर्व पर देव जाय के क्रम में गुरारू पथरा निवासी लोहा सिंह के भगनी के दुर्घटना में मौत हो गई। गुरुआ विधायक राजीव नंदन दांगी गुरारू जाके शोक संतप्त परिवार के संतावना देलन। काव्य संध्या 288 के आयोजन आजाद पार्क गया स्थित गया जिला हिन्दी साहित्य सम्मेलन में कैल गेल, जेकर अध्यक्षता सम्मेलन के सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र कैलका। ई कवि गोष्ठी में रांची से आयल कवि प्रवीण परिमल भी भाग लेलन। इनकर अलावे मुद्रिका सिंह, चंद्रदेव प्रसाद केसरी, डॉक्टर राम परीखा सिंह, यदुनंदन प्रसाद, संजीव रवि दीवाना, अभ्यानंद मिश्र, सुधांशु, जयराम सत्यार्थी भी भाग लेलन। अरुण जेटली स्टेडियम दिल्ली में आज भारत और बांग्लादेश के बीच पहिलका टी20 मैच खेलल जाए। खेल से पहले ही बांग्लादेश के नया कप्तान ये बात साफ कर दिलन है कि भारत में भारत के खिलाफ खेलना बड़ मुश्किल है। टोक्यो ओलंपिक लेल भारतीय महिला टीम क्वालिफाइंग कर गेलक है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम धीरे धीरे साफ हो रहा है। बदरी तो है, बाकी दिन साफ और सुथरा है। अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।